जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया ब्लॉग में अपन के स्वागत है। अब ब्लॉग वीडियो में, हाँ, का हो गए? चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग वीडियो में। सब्जी लेहे बर, अउ एदे लेबो टमाटर, अउ का का सब्जी, अउ दीदी तको आथे, उहू लेही। कैसे, का का रेट गा? हैं? हाँ? टमाटर? का रेट हे? 40। 40। अउ सब्जी मन का? वो 40। हाँ। टमाटर? 40। कैसे 40 का है? 40 का आथे, देख ना दीदी। नहीं, अउ टमाटर नहीं। टमाटर लेथन संगवारी हो एदे। थकन कस के बोल ना। अउ भांटा करेला बेचत हे। अच्छा दिखत ना टमाटर हे संगवारी, मस्त ला। महंगा लगावत हे भाई, टमाटर अच्छा दिखत हे तो संगवारी। मतलब बहुत घूमथे, जल्दी से बताए नहीं, सीधे वीडियो में लेकर। शायद चलत हे। महंगा देथे कहिके। हाँ। भैया। लगा। हैं? कम करबे भाई। ये दे। हाँ। ये दे टमाटर लेथन संगवारी हो। दीदी भी छांट डरिस हे दे। अउ हाउ, आऊ। मैं ओतके का निकाले रहे हूँ, तो नहीं होइस सेवा। आले। ओ दे, बचा दिस। बच जाही तो मोरो। अब दीदी तौलाही। ले। कच्चा के फेंके तो अपना फेंक। अउ 40 लगी ले। झूला, करेला, कुंदरू। कम करना। 40। सब है 40। कम करना। इससे ज्यादा है दीदी। हाँ, ठीक हवय, रेट है तो ज्यादा नहीं है, तो 60 रुपये है। नहीं, नहीं, ठीक है। मैं जैसा तोड़ के दीदी। नहीं यार, अब लगा ना अच्छे। सब्जी वाले तो आ गई। आधा किलो देना। आधा? हाँ, 1 किलो लेना, अभी पूर्ति देना। नहीं हुई। 15 रुपया के। 30। नहीं, नहीं। 60 तो होइस, 40 अउ 20। 20 लगान का। अउ करेला लेथे। मैं का जाना, करेला छांटत हस त करेला कहत हव। करेला है ना। इहू तो महंगे छे, लेकिन भुंजिया बनथे। आधा किलो। नहीं है, कम हो गए। हाँ? 60 रहिस हे। का? तो वो आधा किलो में। कतका कतका देवत हवस भैया? ए दे आथे। करेला, कुंदरू अउ गोभी लगा। हाँ, बता दे। हाँ? 50, 50, 50। अब पताल ला। पताल घला। अउ टमाटर ला। एकरे वीडियो ज्यादा लाइक। हाँ? हाँ, एकरे ज्यादा ले, सस्ता दे दे भैया, महंगा मत देगा। टमाटर अउ पताल। पताल ला। ले ना, 40 लग गया है। देख तो बहिनी, सखी। हाँ। तो 40 कहात हे या? सही है। 40 में नहीं लन या। हाँ। 30 में दिहिस लेबो न या। हमला तो 40 में देइस हे, तोला 30 में दे दी, तब नहीं कह सकन भाई। नहीं भाई, 30 में दिहिस लेबो। अउ तोर गोभी हा? गोभी घला 50। ये दीदी ना बहुत कॉमेडी करथे संगवारी हो। वाला दीदी, हाँ। मोहल्ला वासी गोभी कॉमेडी। ना 30 रुपया। कतका दे है? धनिया का दे भैया। हैं? आ गोभी कैसे दे है? भी 50। तौल के। तौल के दे दे गोभी ला। ढकेल के नहीं देती चो। ढोल ढोल के नारा कर ले, ढकेल के ले, ऐसे कहिके। ना भाई। बना कर बताहूँ हम, हैं? कर चल, कर काम। अउ दिन गे रहन ना, तो कैसे कहीं? 10 गात रहा। ये दीदी बर भी हम जात हो, तो ती कॉमेडी करत हो का? जाने? 20, 20। आज कैसे उदास है? नहीं। उदास है? आज कैसे उदास है तुम? क्या बात है? संगवारी हो, हमन जात हन घूमू, घूमे नहीं जात हन, ब्लाउज दे जात हन। दीदी ह धरे हे कपड़ा मन ला, ब्लाउज सिलवाही तो जावत हन। ब्लाउज देख रहा संगवारी हो आज मैं। अब ये दे प्रियांशु तको आ गए हे, माँ तारे के हैं, तब वो बात नहीं मानिस हे। का करे जात हे प्रियांशु, कहाँ जात हस? कहाँ जात हस रे? कैसे? बता। नहीं रखे हुए। जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। पानी भरे, भरे, दुनों पार हो गए गाड़ी। रोड में पानी भरे हे बस। चल बेटा ऊपर कूद। पैदल जावत हन, थोड़ा से दूर हवय, ज्यादा दूर नहीं हवय। आना रे, जल्दी आना रे, जल्दी आना। ये दे दीदी, हाँ। तीजा बर सिलवात हस का दीदी? हाँ, तीजा बर राखी के। ये हम तेला तीजा बर सिलवात हन। राखी के ला तीजा बर। हाँ। अभी तीजा के साड़ी अउ मिलही। ओखर बाद तो भी सिलवात हे ना भाई। हाँ। अउ तुरंत तो नहीं सिला। मोरो सिलावत हे। हाँ। हाँ। तुरंत पहिन तीजा बर। हाँ, अउ तीजा के ला बाद में पहिनबो, सिला जाही त वही समय। पहिन लोगो। हाँ? हाँ। कहाँ सिलाही? हाँ। टेलरिंग तो मिले कस नहीं करे। तब हमन जात हन संगवारी हो, बाद में मिलबो। पहुँच गेन हमन ब्लाउज सिलथे तिखर घर। अब अंदर जावत हन। ये दे ओखर घर। अब बंद। हेलो। ये दे आ गेन। हेलो गाइस, मेरे जैसे साड़ी है ये दे, इधर भी। ये दे। ये दे, एकर मैचिंग मैचिंग साड़ी मिल गए। नहीं, पहली बना रही। सिलवाबो ब्लाउज हमन। दीदी कितना अच्छा अच्छा मस्त बनाथे सूट ब्लाउज सब कुछ। ये देख, हाँ, कितना सुंदर सूट बनाए हे भाई। अभी पूरा नहीं बने हे, आधा अधूरा बने हे, फिर भी मस्त लगत हे, है ना? साड़ी के आय अउ ना दीदी, साड़ी के पूरा नीचे से ऊपर तक दिखात हव। हाँ, लॉन्ग फ्रॉक हे। बनवाथे, मस्त लगत हे। ना, इसी रात कुछ ब्लाउज है, सिंपल है। दीदी ह ब्लाउज दे, ओकरे तीर बनवाही। हाँ। कतका सुंदर है ना, सुंदर। आ दीदी तीर ना ये वाला साड़ी हे, है ना दीदी? हाँ, मोर तीर हे, हाँ। बना रही थी ब्लाउज ला। हाँ, वही दीदी बना रही से। हम ना एकरे तीर आथन ब्लाउज बनवाए ला। चल, ठीक है। आवा ना। देखथन दीदी का करत हे। का करत हो दीदी? ये दे सब्जी बनावत हूँ। तो ये देखत हन दीदी अब का करत हे वैसे। कैसे दीदी, का करत हो? ये दे सब्जी बनात हूँ। का सब्जी? ये दे गोभी, गोभी अउ आलू बनाहूँ। आलू भी काटे हूँ और गोभी भी बनाहूँ, दोनों बनाहूँ। आलू गोभी मतलब एक साथ बनाहूँ। हाँ। हाँ, तो अभी ये ला भूंज के निकालूँ ना, आलू डालूँ, ओकर ऊपर में टमाटर ला डालूँ। फिर एक साथ डाल के बनाहूँ। खाना बन गे, कतका जल्दी। खाना बन गे, पसा डरे हँव, खाना बन गे। कतका जल्दी बना डरी। बने। हाँ, जल्दी आ जाथे ना, तो खाए बर बोलथे ना। लइका मन। लइका मन। अब वही चीज। मम्मी। हाँ। हाँ, मोबाइल में ब्लॉग देखत हे। हाँ, ब्लॉग देखत हे संगवारी हो। हमरो ब्लॉग ला देख के सब्सक्राइब करिहा। हमन सबके सब्सक्राइब कर संगवारी हो। हमन ला कोनो नहीं करा के दे। हमन ला कोनो नहीं करा, अच्छा नहीं लगत होही संगवारी। मला भी शुरू शुरू ना संगवारी हो, त थोड़ा बोले म वो लगथे। हाँ, जब गलती होथे, तेला माफी सकन, का बोला वैसे लग जाथे। जब ज्यादा बनाए घलो तब बोले बर एकदम सरल लगही। आप मन जल्दी जल्दी बोलथा हो, हमन ला भी नहीं आय, सीखत हन। वीडियो देखत हो त अच्छा हे, नहीं हे। कमेंट करके बता। कमेंट करके बताहा, त हमू मन वही हिसाब से बनाबो, नहीं? सब्जी भुंजावत हे। ये सब्जी भुंजावत हे। गोभी। अउ दीपांशु, क्या खाना है? एमन ला पूछे ला बताए ला थोड़े लगथे, मन जाथे, हेरथे, खाथे। वो जगह रहिथे, हेर के खा लेथे। हाँ, वाह दे दोला देख क्या करत हे, मोर पंख ला। मस्ती करत हे। वो मोर पंख ला निकालत हे। कितना सुंदर हे मोर पंख संगवारी हो। ये दे। मस्त लगत हे। हाथ चिपा गे। सिटकिनी में हाथ चिपा गे। सिटकिनी में। भगवान। पिछले दफे ये पूजा करत रहिस हे। मोर पंख। हाँ, चल, चल, कुछु नहीं हो। ए है ना। दादा, खून आ गे एखर हाथ में, ये दे। ये संगवारी हो, कैसे रोवत हे। अभी ना, एमे पूजा करिन हे। कल के पूजा करेंगे। सब्जी, गोभी, आलू, भुजिया बना लेना। एला का होगे? जब भी वीडियो बनाए तब भी। दे, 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 एकर हाथ ले खून आवत हे, दादा। दिखा दे बेटा, ऐसे दिखा दे, दे। ओ ना, ओ महाउर हे, कामा के। ओ तेरे ल छुए हे, ओ सिटकिनी में ना हाथ चिपा गिस हे, वैसे। हाँ, कर। तना हाथ हमर कटा दे। नहीं कटा रे। अउ जब हम वीडियो बनाथन ना, तो ऐसे रोते से देखते हैं। काबर रथे? मोबाइल।